उसने क्यों सताया? मैं नू कहूँ, मैं का गोली काढ दूँ मेरे साला, जब फालतू बोला था मोनू, डंग मार तू। बणन दे फेर, अपणे बाप का के जा है, आपां जो चाहवां थे वो काम होण लाग रहा है। शर्म तो कोनी आंदी होगी ना, सारी बात तन्ने बेरा, अर फेर भी तू मेरे ते पूछण लाग रहा। तेरे ते बेशरम आदमी मैंने धरती पे कोनी देख्या, कमीणे। भाई, जमीन यो क्यों देगा? जमीन देगा तू, यो तो फैसला कराओगा। भाई ढीला। हाँ भाई। यार, यो कौन सा सांग है, रोज की रोज उलाणे आण लाग रहे हैं? परसों तो बंसी आण लाग रहा था और परले दिन वो चाचा आण लाग रहा था, बोले उसकी लड़े, उसकी लड़े है। एक बात बता भाई, बिना बात के मन्ने बोलेंगे तो मैं उल्टा जवाब दूंगा, हैं? जब तड़कै मैं जवाब नहीं दूंगा, तड़कै वे घणे सर पे बैठेंगे। इब एक बात बता, इब तू सै, तू तो नीची कूदी करके सुण के घरां आ जा सै, मेरे धोरे तो नू ना सुणी जाणै लोगां की, मैं तो उल्टा जवाब दे जाणू सूं और अगले के मुंह पर जवाब दूंगा। अर भाभी, एक बात बताइए, तू किसे ती जवाब दे दिया मन्ने, गलत थोड़ी ना है। तो देवर आराम तै बोल लिया कर, तू तो काके तो बात ऊंची नहीं बोल्या करते। मेरी बात सुण ढीला, तन्ने मेरे ते बताणी थी, मैं बात करके आऊँ रे, मैं बेरा पाड़ू रू भाई, तेरे में कमी सै के अगले में कमी सै। पहले हम तो माँ थी, गट देसी बता दिया करते, आगे खड़ी पाया करती। बाप सै बाप कोनी, वो माँ सै माँ गई, इब मैं क्या करूँ रे? वाए तो मैं कहने लाग रहा सूं, लोग अपने इसे चीज का फायदा ठावेंगे, जणु किमे है आगे पीछे तो है नहीं, जो जी करा उसने दाब दियो। अरे ईब जो उल्टा जवाब देना जाणांगे ने, जिद लोग अपने तो दबेंगे। भाई मेरी बात सुन, अगर मेरी माने ना तो ये जवाब देणे छोड़ दे, हिसाब की बात करया कर, अर हिसाब का जवाब दिया कर। तन्ने बेरा सै ने टेम माड़ा सै भाई, टेम बहुत माड़ा है। तो छो में क्यों हो रहे हो? सही ए तो कहण लाग रहे हैं। सही गलत का मन्ने भी बेरा सै, ठीक है, अर सही गलत बाहर न करके आऊं मैं, जिद्दे ये उलाणे आवें सै। एक बात बताइए ब्रदर, इब मैं नीची कूदी करके सुण के आ जा ना, तो कोई उलाणा कोन दे मन्ने। अरे तो तन्ने कौन कह सै तू नीचे गट जा? मन्ने बता, मैं बैठा सूं बड्डा घर में। आप भी ना ठीक है। कोनी कहंदे, आपस में क्यों जिदण लाग रहे हो? अरे तो एक जिद्दी पकड़ रहा सै। अक उनने मेरे तै नू क्यों कही? मैं तो कोनी सुणूं किसे की। खातर तू भी कह दे देवर, कोनी बोलूंगा। एक बात बता, तन्ने के कह्यो? बंसी आया था ना? हाँ। हैं? इब एक बता, अपना डोला था। हाँ। जब डोला का उरली साइड बड़ेगा, मैं तो अपने खेत में पां कोन टेकण दूं उसने। ये बालक बुद्धि छोड़ दे, बालक कोन रह रहा। तू बे थे हो गया तू। ए, सुन, हाँ। 3 साल तो देखण लाग था मैं, कटता कटता डोला, कटता कटता डोला, कम तै कम भी 4 फुट अपने भीतर बड़ रहा था वो। तो आराम तै डोला काटा है अपना। मेरी बात सुन, गाम राम, समाज, वे सारे जीवे हैं, सारे कोन्या मरे हैं। अर मेरी बात सुन, वे चाचे ताऊ भी जीवे हैं। मैं सब ने इकट्ठा करूंगा और सब ने बताऊंगा और पंचायत करूंगा। मैं चालूंगा हिसाब तै, गाम का हिसाब तै। तेरी की ढाल नू कोनी है कि डोले पर जूत बजा के ना, अरे घर ने भी जूत बजाऊंगा। ताऊ जी, बात तो सही कहण लाग रहे हैं, बैठ के बात कर लो। हाँ, तो मैं कौन सा इसका गाया तो बाहर चालू सूं, इसकी सारी तो बात मानता आया हूँ। तो आराम तै बोलण लाग रहे हैं, खाण हो रहे हो जमाई। भाई देख नरेंद्र, मन्ने तो एक बात का बेरा सै, बाप था अपना, वो छोटे छोटे ने छोड़ के मर गया। इब या माँ थी, माँ का भी टाइम कोनी होया था, लेकिन करां के भाई, बीमारी सी लाग गई, वो भी टाइम तै पहले जा ली। ये मन्ने कितनी बढ़ा लो रे, मार के डालो, जितनी खींचोगे उतनी बढ़ेगी। जरा खत्म भी कर लो। इब यो हो गया इमोशनल, इब अपने बल मा कोनी आवे ना। देख, अरे नू बात कर ले इमोशनल करके। कोई नहीं, बालक सै, प्लाट में राख रखा है, अरे तो मान जाएगा। नू बता, आपां ने किसका सहारा है? जब यो नू उलाणे ले आओगा और नू उठ उठ के भाजेगा, तो किसने समझावांगे भाई? मैं गलत कोनी कही होगा, अगले ने कुछ कही होगी, आगे तै जदे बोल्या होगा, नू इसका असर कोनी फिरता। अरे घर ने बताया करें कि जूत बजाया करें, मन्ने नू तो बता दे। थाम क्यों लड़न लाग गे? हैं? या भी सी और ही सै। जमा फांसी तोड़ दे, कह दी जद मान जाएगा। उसने क्यों फांसी तोड़ दे? फांसी तो सारे मिलके मन्ने तोड़ दो, कलेश ए खत्म हो जाएगा। माँ बाबू तो के मर गए, थारी दोनों भाइयां की तो आपस में बनती ए कोनी, जिना आराम मारा कर दिया। एक नूने मुंह फुला के बैठ जाए, एक नूने। बड़ा है तू उसते, प्यार तै समझाया करे। मन्ने के कह दिया उसते? मन्ने उसते नुए तो कही सै भाई, मेरे ते बात बताया कर। गाल में कोई बोले, गाम में कोई बोले, बाहर किते कोई बोले, मेरे ते बताया कर। और किमे गलत कही मन्ने? आराम तै भी कह दिया करे। ठीक सै, यो आराम का ए रोला सै यो, हैं? देख, इस माणस तै कही तो नू थी, फूल लाग गए ना, वे पौधे ल्या दिए सुथरे सुथरे, यो ल्या के उरे धर दिए, बता। अरे मन्नू। राम राम भाभी। राम राम तो चोखी, के बात है? तबीयत ठीक कोन्या, खांसण लाग रह्या। खांसण कोनी मेरी। तो किमे दवाई पाणी ले ले, मौसम इसा ए सै, को बेरा लागदा नै। गया था डॉक्टर कै, डॉक्टर ना पाया, किसे और कै जा रह्या होगा मरीज नै चेक करण। तमने भी न्यू सोचो हो, उरै की उरै सध जे, भिवानी चल जाओ। भिवानी के करांगे भाभी, जब यो इसे की दवाई लाग अपणे को, प्रताप की। चलो, ठीक सै, न्यू बता दे, आज रस्ता कुकर भूल गया? रस्ता भूल्या कोनी, तू एक बात बता ना। हाँ। अपणा दोनों भाभी देवर कै होंदी हंसती, ये दोनों भाई किस तरह सुख शांति तै जी रहे। या ही तो बात मैं भी न्यू सोचूं थी, कई दिन हो गए तै उरै नै आया कोन्या। अर मैं न्यू सोचूं हूँ, मखा इनका जूत बजाया जा तो किस बात पे बजाया जा। पहला तो ले इनकी सासू थी, जिब कोई बात दाल अपणी गळण कोन्या दी। हाँ। इब तो कोई कोन्या। इतने गले, अरे कल परसों आऊं थी मैं, देराणी जेठाणी इतनी घुट घुट के बतलाण लाग री अर पाट पाट के पड़ै। मैं तो उनके देख के ना, मेरा तो सारा खून बळ गया। आगे तो डॉक्टर न्यू कहै 5 ग्राम खून रह रह्या है, रह्या क्या, किमे 100-200 ग्राम उननै देख के जळ गया। अच्छा, तो या बात न्यू बणी, तो भाभी मेरी भी सुण ले, और छोटणी बहू है ना, वा मन्नै ठीक लागी, पर शिकाई में आ जाएगी, बड्डी चंट सै। हे देवर, या तो तन्नै ना पते की बात बता दी मेरे ताईं। अर मेरी बात सुण, यो काम तो सै मेरा, अर जो काम तेरा है, वो तन्नै करणा है। बेरा ना समझ गया होगा, डीले तै भड़काण का। या बात तो ठीक कहवै है, माणस तो माणस भड़का सकै है, अर लुगाई नै लुगाई। अच्छा, चिंता ना करा, इसा लठ गाडूंगी उनका घर में, वे तो के एक हो जाएंगे। जे लड़ लड़ कट कट के ना मरे, तो मेरा नाम भी संतोष कोन्या। न्यू कहै है, दोनों भाई एक थाली में खावैं हैं, टिंडी आला घी टेक के नै। अरे बिना चोपड़ी रोटी कोनी मिलेगी उननै। या ही तो बात सै ना। अर मैं तो बस न्यू पूछे ना, उस गली में तो आणा जाणा ही छोड़ दिया मन्नै। क्यों? उननै देखती तो न्यू ही बस किमे कह तो सकूं कोनी थी, अर काया बळ्या करदी। बात सुन, मैं ऐसे पंप मारूंगा, जमीन के बारे में न्यारा करवा दूंगा उननै। कह दूंगा, तेरा भाई है ना, तेरा राजी राजी न्यू एक बोलै है, न्यू एक थाली में खावै है, ये जमीन हड़पण खातर। वो तेरा काम है, मन्नै नहीं बेरा तैं के करेगा अर के नहीं। घर में जो लड़ाई करवाणी है ना, जो उनके घर में शांति है, वो शांति भंग करवाणी है। हाँ। वो मेरा काम। फिर ठीक सै। ठीक सै ना? चाय बणा ले, दो कप पी लेंगे। हद होगी भाई, न्यू सोचा जन बगैर चाय के जाण दूंगी। अकेली का मेरा भी जी कोनी करै था चाय पीण का। हाँ। ये दोनों देवर भाभी चाय चाय कोन्या, आलू के परांठे बणा रखे, गरम करके दोनों खावांगी। भाई किधर है? वो तो अपणा काम में जा रहे, उननै के काम तै फुर्सत मिलै है। अरे रहण दे भाई, जिक्र ना ही करया एक बात तो है भाभी। हाँ। तन्नै मेरे ख्याल तै 16 सोमवार तो नहीं करे थे, इसा शरीफ भाई मिल गया। बैठ जा, 16 सोमवार, मन्नै तो शुक्रवार शनिवार सारे करे हैं। पूजा। राम राम काकी। राम राम बेटा, खुश रहो। कित चाल पड़ी? कुछ ना काकी, घेर कान जाऊं थी। मैं तो तेरे धोरै आई थी, तू आगे चाल पड़ी। डांगरां नै संभाल आंदी काकी, ज्यां तै जाऊं थी और। है, डांगरां का काम करणा तू जाण लाग री, छोटी रही, वा के करै सै? करण नै तो के करै थी काकी, घर के काम भी बहुत घणे होवैं सैं, वा घर का कर ले सै, मैं डांगरां कान का कर आऊंगी। हे पूजा, एक बात तो देखी मन्नै, तू तो रहगी भोली की भोली, वा तो घणी ए चंट सै। घर का के काम होवै सै, बारी झाड़ी, रोटी पाणी, अर डांगरां का कितना काम होवै है, घणी ए चालाक सै, तन्नै भेज दे है। कोई ना काकी, बाळक सै वा, इबे नई नई सै, आप लाग जाएगी काम धंधे। ले, साल होण आया है ब्याह होए नै, अर इब ताईं नई नई सै के? तैं भी तो देख अपणा आप नै, ब्याह नै 2 महीने भी ना होए थे, उस तै पहला सारा घर संभाल लिया था। कोई नी काकी, उस टाइम पे माँ बीमार रह्या करदी, तो करणिया कौण था? इब तो हम दोनों मिलकर कर ल्यां सां। कोई बात ना भाई, ना मानै, तू के किसे की मानण की सै, तू न्यू सोचै है भी मेरी छोटी बेबे है, पर वा ना सोचदी। ना काकी, इसी तो कोई बात कोनी। तन्नै कोन्या लागै, हमनै तजुर्बा सै, ये सिर में जो धोले आ रहे हैं ना, घाम में धोले ना होए, उम्र हो रही है, उम्र गेली होए सै। अरे माणस की चाल देख के बता द्यां, कौन सी चाल में चालण लाग रह्या है। अपणी अपणी सोच का फर्क हो काकी, कोई दिक्कत कोनी। ये वा मन्नै देख देख आप ढल जाएगी मेरे में। जब मैं उसनै किमे नी कहूंगी तो वा क्यूं वो कहेगी, बता। देख ले भाई, जे तन्नै देख देख के तेरे वर्गी हो जाए, तेरे में ढल जे, बाकी मन्नै तो लागदा नहीं। क्यों? वा तेरी इस मासूमियत का फायदा उठाण लाग रही है, अर तू इस बात नै समझै कोन्या। काकी, कहणा के चाहवै है? तन्नै आच्छी कोनी लागदी के हम सुथरी ढाळ रहवां न्यू? ले भाई, एक तो आच्छी कहो अर ऊपर तै चार बात सुणाण की। सही कही है किसे नै, भलाई को तो जमाना ही ना रह्या। गधे की आंख में घी घालै अर न्यू कहै मेरी फोड़ै सै, वो काम तेरे गेली बण रह्या है। काकी, चाय पीणी है तो बात कर, ना मैं घेर कान जाऊं, वार होवै सै मन्नै। तेरे बोल ए सैं चाय प्याण आळे। न्यू बता, कोई रासर की बात कही है, उसे में तन्नै गलत लागै है। मेरा काम था समझाण का, आगे तेरी मर्जी है, तेरा जी करै वो काम कर भाई, पी ली मन्नै तो चाय तारी। कोई ना काकी, मैं अपणा आप देख ल्यूं, घर में हमनै अपणा खुद नै चलाणा सै, लोगां के कहणे तै कोनी चाल्लै। ओ लाड साहब। अरे, राम राम भाई। राम राम। आजा, बैठ जा। हाँ मोनू। हाँ। सुणाण नै भाई तन्नै के सुणाऊं, गाम राम बहुत कह है। के कह था गाम राम? इसा के कह दिया कि मैं बताओगा जिब्बे तो बेरा पट्टै। अरे तू जूती तो पहरण लग गया, इन जूतियां की कदर जाणो हो के थामी? के बात भाई, तन्नै रपिये दे राखे हैं के? मेरे रपिये मेरे पा, अर मैं जूती पहरणिया, तेरे के आट लागी? अरे थोड़ी बहुत शर्म कर ल्यो, थारे माँ बाप की बेइज्जती ना करो थामी। अरे वो तो बेचारा ले सूधा था काका तो। तो बेशर्मी वाला कौन सा काम कर दिया कि मैं बताओ भी गा, जलेबी की ढाल बात नै घुमाई जागा। तेला भाई सुटनिया। हाँ। वो ठेके पर दारू पीण गया था कि उड़ै लड़ाई करण गया था, नू तो बता मन्नै। ठीक है, ठेके पे गया था तो कौन सी बड़ी बात होगी? पहली बात तो मेरा भाई दारू ए कोनी पींदा, अर दूसरी बात ठेके की तन्नै बताऊं तो भाई किसी नै आधा पौवा मंगवा दिया होगा, ल्याया तो होगा वो, अर लड़ाई कौन सी होगी? अरे संजय आला छोरा के उसनै लड़ाई कर ली। संजय आला छोरा की लड़ाई कर ली? हाँ। मेरी बात सुन भाई, घाट तो देख संजय आला छोरा नै भी कोनी घाली होगी। अरे एक हाथ तै कदे ताली बाज्या करै के, छोटी मोटी बात होगी होगी, लेकिन तेरे क्यों चढ़ाट उठ्या, नू बता नै। मेरे नू चढ़ाट उठ्या। हाँ। उन्नै समझा कोनी सके के तू? भाई, मैं आप समझा लूंगा। जा दिए सपोर्ट मार उसकै। तू टेंशन लेणी छोड़ दे, आज तो तू सपोर्ट की कह है, तड़कै नू भी कहेगा उसकै लठ मार, अर अगले दिन तो पक्का नू कह देगा उसनै जान तै मार दे। अरे मैं टेंशन को ल्यूं? हाँ। क्यों, तुम्हारा कुणबा म्ह कोनी भाई? कुणबा में हूँ, लेकिन हिसाब का या कोनी अक तू सारे सलोट नै मन्नै ही सुणाओगा, हैं? गलती किसे की, बताओ किसे नै। भाई काका इतना सूधा था, पूरे गांव में इज्जत सै काके की, अर थामी काके की इज्जत मिट्टी मिलाओगे। मोनू, मन्नै जिब भी कही थी घणी फालतू सी बात ना करै, ठीक? हमनै कौन सा गलत काम कर दिया इज्जत खराब करण नै? सर पर धर लिया था ना वो। भाई धर लिया तो धर लिया, मेरा भाई, मैं आप सुलट लूंगा, तेरे तै बता दी है। ठीक सै भाई, सुलट लिए। अपणा काम तै काम रख्या कर। मैं तो काम तै काम बस तो। वो नू कहा करै, बोले गधे का आंख में घी घाल, बोले मेरी फोड़ है। हाँ, मेरी तो फोड़ दी तन्नै। क्यों घाल्या घी तन्नै मेरी आंख में? अरे तू देख लिए एक दिन, नू कहेगा मोनू ठीक कहो था। तू चुप हो जा बस। ठीक सै भाई। ठीक सै, नहीं थोड़ा तो घणी हो जाएगी। थोड़ा तो घणी हो जाएगी, घणी करणिया मैं ही सूं, टेंशन ना ले। हाँ, खाट के नीचे ऐसी आंच बालूंगा, खाट की जेवड़ी पा जा तो मन्नै बता दी। पूजा, ए पूजा। हाँ काकी। तू सै के? पूजा कड़ै जा रही है? राम राम। पूजा तो बाहर जा रही है। अच्छा है, बैठ जा फिर, खड़ी क्यां तै रहेगी? चा बना ल्या दूं? ना, चा ना पीऊँ मैं, बैठ जा। पी लियो थोड़ी सी। अरे ना पीती। अच्छा ठीक है तो। मैं डॉक्टर नै बंद करवा राखी सै, गैस बणन लागी पेट में, तेजाब बणै चा का। अच्छा, इतनी कितनी पी लियो हो? ए, पहले तो पूछे ना, दिन में कोई बेरा ही कोनी, 10 पी ली कि 15 पी ली, सारी हाण बस चा में ही रहा करदी। कुकर आणा होया? के बात, राजी खुशी मिलण ना आ जाऊं, के आणा बंद कर दूं? ना ना, मन्नै सोची कोई काम होगा जद पूजा नै रुक्का मारो हो। नहीं, मैं तो नू आई थी। ये पहला तो थारी सासू थी, सब किमे संभाल रही थी, अब उसकै जाए पाछे कौन है? हमेशा वो हाल चाल पूछ आऊँ हूँ। म्हारै पूजा भी बड़ी समझदार है, वा संभालण लाग रही घर नै। चलो ले, या तो अच्छी बात है भई सासू के जाण के बाद में खुद नै सासू वाली सारी जिम्मेदारी उठा ली। काकी, मन्नै जमा छोटी भाण की तरियां राखै है पूजा। अच्छा ही? हाँ। छोटी बेबे बणा के राखै तन्नै? और के? ए, यो पाणी तो अठे मरण लाग रह्या सै, मन्नै तो बेरा ही कोनी था। तू कोन्या जाणदी, उसकी रग रग तै मैं वाकिफ सूं, किस ढाल की सै अर किस ढाल की ना है। बेबे, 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 बेबे करके आगा आगा सारा काम करवा लेंदी होगी तेरे पे। काकी, इसी कोनी वा, काम मेरे तै ज्यादा करै है। रहण दे, जिब्बे तेरे बारे में कहवै थी, बाड़े में जा रही थी कल परसों, अर उड़ै मैं चली गई, म्हारे बाड़े में काम करके आई थी, रस्ते में तो थारा बाड़ा पड़ै है, आंदी मिली आई। मैं कह्यो, है, तू एकली काम लाग रही, मैं कुछ नहीं लिया। ए भाई, तेरे बारे में इतनी बुरी भली कही है उसनै, मेरे तो कानां तै सुणी भी ना गई। नू बोली, काकी, क्यां की लिया उसनै, झुंझळ काम करी जा है, सवेरे 10 बजे तो सुत्ती उठै है, चाय बणा ल्यूं हूँ, डांगरां का कर ल्यूं हूँ, जिब उठ के आवै है, कौन सा काम करके न्याल करेगी? मजाक तो ना करै काकी, वा इसा कदे बोल ही नहीं सकती मेरे बारे में। ले भाई, तू मेरी साली लागै जो मैं तेरे गेली मजाक करूंगी? सच्चाई बताण लाग रही हूँ, सच्चाई। तेरी आंख्यां पर जो उसनै अपणे प्यार की पट्टी बांध राखी है ना, उसनै हटा के अर मेरी नजर तै देख, तन्नै सारा साफ साफ दिखेगा, ज्यूकर कांच की गिलास में पाणी दिखै है। मन्नै के कमी छोड़ दी थी जो पूजा मेरे खातर नू बोली? कमी तन्नै या छोड़ दी, वा बेबे बेबे करी राखै, मेरी छोटी बेबे सै, मेरी बहन सै, तू आगे आगे से काम करी जा। अर बाहर तेरी कितनी चुगली पिट्टै है। अरे मन्नै मन्नै के, पूरा गाम राम नै बेरा है, इसी बदनामी कर राखी है तेरी तो। अर तेरी ना, तेरे खसम की भी। नू कह दोनों लोग लुगाई रांड रंडुए किमे काम करदे ना और ना, मेरा खसम कमावै है, ये बैठ के धणी बीर खावै है। या तो घर के काम के भी हाथ ना लगाती। कोई ना, पूजा नै आण दे, बात करूंगी उससे। मेरी बात सुन, सीधी बात करण का कोई फायदा ना है। तू उसनै एक आधा काम की कहवै ना, वा नाट के देखिए, देखो दिखाणी वा तन्नै के जवाब द्या है। अर थोड़ी सी जोर तै तू बोली ना, अर फेर उसका असली रूप देखिए तू, तन्नै चुटकियां में बेरा लाग ज्यागा कितने पाणी में सै वा। काकी, या बात मुंह पे बोल देगी ना उसके। ये भाड़ी हो री सै के, इसी बात मुंह पे ना कह्या करै। तू, मैं तेरै तरीका बता दिया ना किस तरीके तै बात करणी है, तन्नै अपणे आप तै बेरा लाग ज्यागा कितनी तेरी अपणी है अर कितनी बेगानी। मेरा नाम ना ले दिए ना, नहीं तो नू कहेगी, ले, काकी नै सारी सच्चाई बता दी। मेरे तै नाटी थी वा, नू बोली, छोटणी नै जाके ना बता दिए काकी, मैं तो तन्नै अपणी समझूं हूँ, जिब बता दी तेरे ताईं। के करण लाग रहे हो? किमे ना रे, एक छोटी फाइल सी अपलोड करण लाग रहा था कोई। सारा दिन फोन में बड़े रहो हो। ओहो, ये फोन का काम होगा तो बीरबानी, फोन तै काम होगा। अच्छा। हाँ, बता, क्यूकर ऊपर आणा होया तेरा? मैंने कोई कमी छोड़ी थी के? क्यां में? मैं के बात ना मानती बड़नी की, जो मेरे बारे में लोगां तै किमे किमे कहण लाग रही है। ओहो, किसने के कह दी तेरे ती? किसे दूसरे की बातां में नहीं आया करदे न्यू। ना ना, दूसरे की बातां में ना आई। काकी आई थी अपणी, वा बता के गई है। बोली, दोनों लोग लुगाई नै किमे नहीं मानदे। एक 10 बजे उठै है, कोई काम का हाथ नहीं लगांदी। बताओ, मैं के काम का हाथ को लगांदी? बीरबानी, किसी बात करण री, काम तो घर का सारा तू निपटावै सै। अर फिर मन्नै तो कवे कवे गेला, थाने भी कवे, कोई काम का कोनी। मेरे भी? हाँ। और काकी? हाँ, काकी क्यों, पूजा कवे है काकी नै। अच्छा, उसकी इतनी हिम्मत होगी भाभी की? हाँ। तो मेरे बारे में उल्टी सीधी बोल रहा है। देख लो, कितनी मान्या करते आप ही। मान्या करता रे, मैं तो माँ का दर्जा दे रखा था। मैं तो नू मान ले, बस माँ जाए पाछे उसे नै माँ समझाया करता। मैं कहा, ले भाई, अपणा है भाई, ठीक है, ले, न्यू कर दूंगी देवर, मैं न्यू करवा दूंगी, न्यू करया कर तू, न्यू करया कर। माँ ठीक है, बोले भाई, कोई ना, बहुत बड़ी केयर करे सै। अरे मन्नै के बेरा, हम घर में सांप पालन लाग रहा यार, नीचे नीचे हमनै डसेगी नागण। देख लो। अरे एक मास नागण भी मन मानना जड़ कली कट जाए, कौन डसा ना, पर या तो घर की घर में। मैंने सगी बहन तै भी ज्यादा मानी थी। घर के नै जितना सामान मेरा पहुंचाया करते, बराबर में उसका भी पहुंचाया करते। जै काकी वाली बात साची है, तो आप ही तो खामखा उसका बोबरा भरण लाग रहे सां डाकण का। काकी अपन झूठ क्यों बोलेगी? उन दोनों तै बात करांगे। और मेरी बात सुनो, काकी का नाम ना लियो। हाँ, या बात ठीक है तू। मैं नाट के गई है। नाम लिए तो मन को बाहर न रोले हो जाएंगे। जदे तो वा बोली कि पूजा नै मेरे ती मना कर राखी है कि भी मेरे ती ना बताओ, फिर भी काकी नै बता दी। देखो कितना सोचा अपणे बारे में। हाँ, वा साची कही है किसे नै, अक आज का दिन अपणे खुद दुश्मन सैं, हैं? मेरा सागी भाई सै, वो तो मन के मानदा नहीं रे, दूसरे की बात ठीक है, काकी देख अपणा मान के अपणी सारी सच्चाई बताई। ये बात छोड़ो, आगे तै नै थारा भाई तै कोई जरूरत ना है रपिये देण की। मेरे दे दियो। ये माँ ठंडी चवन्नी कोन दी उसनै भी। हाँ, देणी भी कोनी। और ना बात माननी है, ना मैं मानूं पूजा की। चलो। मेरे तो यकीन कोनी हो रहा। बस ठीक है, रोने बैठ गए था मैं। अरे मेरा भाई, मन्नै धोखा देगा रे। चलो, आ जाओ। ना, मेरे तो कोनी उठ्या जाए। इतना दुख लग गया कि उनका कोई दुख ही कोन लग रहा। स्याणी। के बात, कुकर माड़े माड़े बोलो? और कुकर बोलूं, ये खर्चा ही इनको ना उड़ दे के, इनके भी। एक तो यो घर आला खर्चा, अर एक यो 6 महीने का त्योहार सै, हैं? जी, खर्चे तो होंगे, तो किसी बात करो आप? तो के नू होया करें, आज कटाई के देणे हैं, आज बुआई के देणे सैं, आज कढ़ाई के देणे सैं, हद होगी भाई। जमींदारा इतना आसान थोड़ी ना है जी। ठीक है, फिर के बात सै? बात या सै, कह के आऊंगा ताऊ तै कि मैं दे दे तो 50,000 रुपये। क्यां तै इसी की जरूरत पड़ गई? तो जरूरत खाते में तो कोनी, सारे आवां हैं, जावां हैं। किसी पर लेने की जरूरत कोनी, मेरा अकाउंट में पड़े हैं, मैं कढ़वा ल्या दूंगी। सैं के? और इतने तो जोड़ रखे सैं। चलो, तू है चोखी। और मैं तेरे पर लेकर मन्ने के करना उनका? ठीक है। उन्होंने तो जोड़े भाई, अपना आठ भीड़ में काम आ जाए। साची बूझे ना, मेरा तो भार सा कम हो गया। सारी ये तो रात नींद कोनी आई मन्नै तो इस टेंशन में। जैसे बात पै आपने रात में रोटी भी कोनी खाई। पागल, बता तो दिया कर, एकला घुटे जा है। स्याणी, मैं तो नू सोचा, मन्ने तो टेंशन सै, वो तन्ने भी हो जाएगी। ना ना, के टेंशन? दोनों ने टेंशन तो इब होवेगी थारे दोनों का, हैं? अरे तमे लूट लूट खा के मन्ने, तमे दोनों शर्म तो नहीं आई ना? बड्डा भाई मान्या करता तने, अर तने भाभी मैं मान सम्मान समझा करता। तो देवर, हमने क्या कर दिया? कुकर बोलण लाग रहा तू आज नू? क्यूकर बोल दिया के? अरे तम तो लूट के खा गे, मेरे धोरै छोड़्या के तमने? अरे तमने अपना ओबरा तो लिया भर, अर मैं दिया खाली कर, क्यों भी? देवर, तेरे तै न्यारा ऐसा हमने के कर लिया? हम कड़े कमी छोड़ रहे हैं? ए है, ये सफाई देनी टाल कर द्यो तम। ठीक सै, सच्चाई का मन्ने बेरा पट गया। थारे दोनुआं की एक नीयत सै। के नीयत सै बेरा के है? यो तो बावला सै, अर इसने उंजर उंजर खाई जाओ, इसके धोरै अठन्नी चवन्नी छोड़ो ना, यो थारा मजदूर बन के रहेगा। पर मेरी बात सुन लिए, मैं इतना समझदार बालक सूं, मजदूर बन के ना रहूं ना। ओ नीयत का चौधरी, किमे बात भी बताओगा कि कुतड़े की ढाल भौंकी जागा? शर्म तो कोनी आंदी होगी ना, सारी बातां तन्ने बेरा, अर फिर भी तू मेरे तै पूछण लाग रह्या। तेरे तै बेशरम आदमी मन्ने धरती पे कोनी देख्या, कमीण आदमी। शर्म आओ थोड़ी बहुत, क्यूकर बोलण लाग रहा है तेरे बड़े भाई ने। देख लिया, देख लिया, हाथ ठा दिया जिसने मेरे ऊपर। क्यों ठा दिया? मैं अपने हक में बात करण लग गया। मन्ने नहीं बेरा था भाभी, तू इतनी दिल की काली सै के। अरे तो काले पीणे की कौन सी बात होगी, सही ए तो करया सै तन्ने। तन्ने शर्म भी आवे सै, तू के कहण लाग रह्या है? ना, मन्ने क्यों शर्म आओगी? मेरे तो बेशरम के झंडे बंध रहे सैं, शर्म के झंडे थारे बंध रहे सैं। क्यों? सच्ची बात करण लगे, मेरी बात सुन, थारे दोनों की जो खिचड़ी पकण लाग रही है ना, वो सारी मेरे आगे आ ली सै। अरे इब तो के है, इब तो और भी आओगी। ढीला, तू किसने बहका रख्या है? मेरी बात सुने, बहकाई बुकाई मैं नहीं आया करता ने, ठीक सै? तू इतना तो पहला कोनी बोला तू कदे। बात भाई, मेरी बात सुने, भतेरे दिन सीर में कमा लिया सै, ठीक सै? इब पार ना फंसाओ मेरी थारे गैल। अरे तो क्यों कोनी फंसावां, नू तो बता दे, मन्ने के न्यारा कर लिया? टाइम आण पर मैं अपने आप बता दूंगा, मेरे और छो ना ठाओ ना, मैं और किमे कह दूंगा, तन्ने भुंडी कह दूंगा। भाई ढीला, मेरी बात सुन ले, माँ ने जाई 6 महीने होए हैं, एक की तो फसल ली है मन्ने, तो हिसाब ले ले, सारा लिखित में है, इतने लागे कढ़ाई कर, इतने लागे बिजाई कर, इतने लागे लिकड़ाई कर। मेरी बात सुने, जड़ै 100 लागे ना, उड़ै तू 200 लिखी पावै सै, ठीक सै? मन्ने बेरा, सारा खर्चा मेरे में काढ रख्या तन्ने, स्याणा बणा तू। देख स्याणी। करड़ा काम हो गया यो तो। यो कहण के लाग रहा है, हो के गया इसका? मैं के बताऊं? अरे मेरे समझ में कोनी आंदी, कड़े तै तो इसने ये बात सीखी अर कड़े तै नहीं सीखी, के बोले के नहीं, इसने कोई समझ ही कोनी। यो तो नू सोचे जणा पागल हो रहा है, होश में ही कोनी। कोई बात कोनी जी, किसे ने किमे कह दी होगी, उस बात तै छो में हो रहा होगा। मैं बात करूंगी करिश्मा तै। बावली होगी के तू? मैं मानूं छो में के बेरा के कह दे, लेकिन बड़े भाई तै कमीण, अरे कमीण कही उसने मेरे तै। फिर क्या हो गया? छोटे बाप का कोनी हो गया और ना वो बड़े बाप का होवे। ठीक सै। घर पाड़ना कोनी अपन ने, बंधी बुहारी ढाल बांध के राखणा सै। कितना क बांध के राखूं? अरे कितना क राखूं, मन्ने बता तो दे। लोग दुनिया मजाक बनावेंगे, ठीक है, या उनने कोई कोनी कहा, कम अपन हैंगे। समझदार की मर होवे सै। मजाक तो बनेगा, तमाशा भी बनेगा। जब हम तमाशा दिखावांगे तो लोग क्यों कोनी देखेंगे, मन्ने नू बता दे। तू तेरा काम कर ले, जा, जाया खेत कानी। ठीक सै। आप समझा दूंगी मैं इसने, मान जाएगा। समझा दिए, लेकिन जिस दिन मैं बोल पड़्या ना, थोड़ा तो घणी हो जाएगी। कोई सा घाट कोनी थम, तन्ने बोलने में कौन सी घाट घाल दी? अरे मन्ने कह के दिया? तो मन्ने के कही, मन्ने उस तै नू ए तो बूझी भाई, हाथ जुड़वा ले, पां पकड़वा ले, मन्ने बात बता दे के सै। तन्ने छेड़ा छेड़ा था यो, उस दिन पाछे आकाश बूझने को लाग रही ढूंढ की। अच्छा, मैं दुश्मन सूं, संभाल ले, ठीक सै। के संभाल ले? हे मेरे राम। राम राम भाभी। अरे राम राम देवर, सुणा दे। मैं तो घर ने गया था, तू पाई ए कोनी। अरे कोई काम जा रही थी मैं, वो पीसे कोनी दे राखे थे के हमने? हाँ। उसते बतेरी और तै। देण का नाम ए कोन्या लेते, 1 साल का हो गया बता ऊपर। बोल। और पीसे तो देखे जा, ब्याज भी ना पहुंचावे। और तू उनके तो कह चीज कमी भी कोनी, किल्ले भी अब्बल हैं। सै तो सही, पर टाइम घड़ी बेरा ना के करवा दे। पिछली बार यो राम बरस्या था जी, फसल फासल सारी खराब ना होगी थी के? हाँ। और आगे बिजाई हुई कोनी तो कड़े तै पीसे आवे। जब लिए थे 50,000 रुपये। सुन, छोड़ दे तो। हाँ। बात ने। पहले तो नू बता, स्वाद आया कि नहीं? एक नंबर का। हैं? इसी तो मैंने सोची ए कोनी थी भी इतनी भी बात हो जाएगी। यो तीर ऐसा लाग्या, कती ठिकाने पे जाएगी। चलाया किसने था? देवर भाभी दोनों ने मिलके नू कते निशाने के ऊपर है। हाँ, जणे तो न राम ने तीर छोड़ दिया हो। हाँ। बता, दोनों देवर भाभी मिलके तीर चलावां और वो निशाने पे ना लागे, उसका है। इनके दोनों कती राख बन जाएगी। बनन दे फिर, अपने बाप का के जा है, आपां जो चाहवां थे वो काम होने लाग रहा है, बाकी दुनिया जाओ। दोनों भाइयां का ऐसा जूत बाजे है, कल शाम ने देख्या था मैंने, मैं गाल में घाली करूँ था। हैं देवर, सच्ची? और? फिर तो वीडियो ना बनाई उनकी। ए भाभी, वीडियो बनाओ ना, अगला देख ले रे, फिर मन्ने वो कोनी शिकायत है कि वो छोड़ दे ना इस बात ने। बेरा अपन जो करया है, वो अपन जिस बात का बेरा है। हाँ। और सुन मेरी बात, तू तो नू कह ना काल जूत बाज्या है, तन्ने तो काल काल देख्या है, मैं तो उसे दिन की देखण लाग रही हूँ, खड़ा कर दम हुआ से। तुमने सही पटाई वा। और तो मानने ही कोन्या थी, मुश्किल मुश्किल समझाई है। ये तो ऐसा हो रहा, कति खूनी खेल हो रहा उनका। होण दे फिर। ये नू कह है, मैं तो न्यारा होऊंगा। सच्ची? माँ कसम भाई। ए मेरे राम। जिब्बे मैंने करी, राम नू बादल गड़गड़ क्यों करा है? ना, न्यारा होण की कहे जिब्बे, नहीं तो देख ले, आधे दिन में तो नू हो रहा था, जानी बस इब्बे ही बिजली पड़ेगी, इब्बे बिजली पड़ेगी। अरे इब कते मौसम साफ हो रहा है। जीतू तो टेंशन में बीपी भी हाई होने लग गया उसका। अब यो के रहा हमारा घर में? होण दे, नू घणा ने नाक ऊपर न करके चाल रहा था। मेरे भाई बरगा तो भाई ए कोन्या, जिकर मैं कहूँ ना, आड़ा बैठ तो आड़ा बैठेगा, अड़ तो उठ ले तो उठेगा। इब कड़ गया वो भाई, के थोड़ी सी बात कहंदे किसे की बात में आ जे। जे इतना ही भाई का प्यार था तो क्यों किसे की बात मानने? मेन बात तो इब सै भाभी, जब उनके भांडे न्यारे होंगे ना, जिब पूछूंगा, अरे मन्ने वा के बात कही थी तेरे, याद सै कि नहीं सै? तो सही है, वाही बात है ना, मौके पे चौका मारे ना, वाही बात होया करे है। मन्ने उस तै नू कही, मा भाई चल भाई ठेके पे लड़ाई करया, संजय आला छोरे का मारया। हाँ, बोले मेरा भाई कड़ा मारा था, मेरा भाई नू सै, भाई नू सै, बड़ी फेंके था बोल। रहण दे, नू ही उस आली बहू ना, बस अपने आप काम कर लिए है। बस मेरी बेबे सै, छोटी बेबे, मन्ने तो किमे काम के हाथ कोनी लगाण देंदी, इब क्यों गाम पे जूत बजावे? ये मैं बताऊं तेरे बात, जो न्यारे हो जाएंगे ना, तो गाम थूकेगा इनने। थूकण दे। ठीक है। कई सालां का नू बंधा परिवार था इनका। हाँ। कद्दे कोई सा भी न्यारा ना होया। अरे ये न्यारे होके नू लगा ले, गाम में पहली बारी रुक्का पाटेगा, फलाना का पोता पाती नू थे वे न्यारे। बुड्ढे अरे कालजे में ठंडक सी पड़ जाएगी। बुड्ढे आदमी ठीक कहा करदे, बांस की भारी जो है ना, वा बंधी कोन टूटे, अरे एक एक सीख टूट जा। वा तो ले सही, ठीक सै ले, चलेगा घर कानी का किने ना, मैं उड़े ताश की बाजी मार के आऊँ राजेंद्र कानी। यो काम रह रहा है। के करो भाभी? देख लियो, उड़े एक आधा और पा जाएगा कोई। ले। I am ready. के करण लाग रही करिश्मा? नाचूं बेबे, देख ले। ए नू क्यूकर बोलण लाग रही है? तो तन्ने दिखण को लाग रहा, मैं कासण धोण लाग रही हूँ। करिश्मा, अच्छी बात तो कोनी, इसा मन्ने के कह दिया? नुए तेरा लोग बोलण लाग रहा जमा खाऊ पड़, खाऊ पड़। क्यों बेबे, मेरे लोग ने तेरा के कर दिया? तेरे जेठ गेला कितना जिद का गया वो, समझा दे उसने, अच्छी बात थोड़ी ना है। तो सही है, जिद्या होगा। भाई तो हो के रहा है? म्हारे तो किमे कोनी हो रहा, थारे लिए बता दो ना, थारा के हो रहा है? थारा ही हो रहा है मन में काला। आए करिश्मा, इसे करड़े तो हम किसने पढ़ा दिए? नुए वो बोल के गया है, नुए तू बोलण लाग रही है। हमने कड़ा कमी छोड़ दी? ना बेबे, कमी थार में कोनी, कमी म्हार में ही है। जितना कमा के लेके आया करता, थारा हाथ में दे दिया करता। सारी बात थार ते पूछ पूछ के करया करते। म्हारी गलती है बेबे। तो करिश्मा, घर के खर्चे तो हमने कोन दिखदे के, हम अकेले खावां किमे? या बात तो कही है कोनी बेबे, हम तो पहला भी कोनी बोल्या करते, इब म्हारा हक में बोलण लागे तो थाम म्हारे सिर पे चढ़न लागे दोनों। हम सर पे कोन चढ़दे बेबे, ठीक सै तेरे धो ले बर्तन। मैं ना धोंदी, धो ले इनने। मैं धो लूंगी बेबे, मेरे तो कोनी हाथ घिसे। ठीक है, फिर भी लड़ाई का के बंधाना और के घटाना। भाई जीतू, जीतू। हाँ देवर, के बात होगी? कड़ा गया भाई ने बोल एक बार। तेरा भाई तो सवेरे जा गया था काण में। काण में गया था? किसका है? नू तो मन्ने ना बेरा देवर। आया कोनी इब ती? आज जबर तो घर आए ना पावर। फोन करना पड़ा मन्ने। फोन करके पूछ ले किस टाइम आवे। हेलो। हेलो। हाँ भाई जीतू, कितनी देर में आओ घर ने? अरे भाई, आधा घंटा लग जाएगा, आन लग रहा हूँ। आधा घंटा? हाँ। ठीक सै, आ जा, तो हमारा बाट में खड़े हैं तेरे। आधा घंटा मान की का है? आ जा एक बार, फिर तेरा क्या है, देख लियो क्या होगा, क्या नहीं होगा। मोनू, बैठ भाई, तने ले खाट लगाऊं। इतना बड़ा हो गया। ठीक सै बस। देख ले, आधा घंटा नाम लेता ने, 1-1.5 घंटा हो गया, इब ती नहीं बड़या है घर ने। अरे कोनी आवे वो, उसका मन में खोट सै। अरे वो तो मन्ने बेरा ए पाट गया था, जिस दिन मन्ने जिक्र करया उसे दिन दिख गया था दोनों। हैं? क्यूकर मैं टूट टूट पड़े थे न्यू। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आ गया लाला, आ गया। नरेंद्र। हाँ भाई। के कहता भाई, अचानक फोन करया? अचानक फोन यो करया भाई, जो मन्ने फैसला लेना है ना, वो फैसला आज मैं लेके रहूंगा। तो क्या का फैसला रही हो, अपने घर ने के करे है? अरे भाई बात सुने, जिस घर में भाई रहेंगे ना, तो भाई कासण भी खुड़केंगे। हाँ, और जिस घर में दो भाई होंगे, हाँ। वे न्यारे न्यारे भी होंगे, दो चूल्हे भी होंगे। बीच में का दीवार भी खिंचाएगी भाई। अरे तू कहना के चाहो, अरे मन्ने बताओ। मैं बताऊं कहना के चाहवे है, इसकी जमीन दे दे भाई, इसका हक मत तुरवा दे तू। तू कौन है भाई म्हारे बीच में बोलणिया? और तू देगा के जमीन, हैं? मेरे भाई, जमीन यो क्यों देगा? जमीन देगा तू, यो तो फैसला करावेगा। वाह देवर, तन्ने खूब करी, इब घर के फैसले भी दूसरे कराण आवैंगे। मेरी बात सुण भाभी, माँ खुद कही थी थारे ती, तमने फैसला करया, वो तो ठीक सै भाई, गाम में पांच सात समझदार आदमी सै, उनने मैं समझाया हूँ और उनने बताई सै, जित मेरे समझ में आई सै भाई, तू तो गलत था। भाई जी, तू बात सुन, मर्द माणसाई की पंचायत में बीरबानियां कोई काम नहीं होवे, इन्हें कह दे चुप हो जा। भाई मेरी बात सुन ले, या पंचायत कोनी, मेरे घर में खड़े हो, अगली खड़ी होवेगी बराबर में, ठीक है? थोड़ी नीची आवाज में, मैं ऊंची आवाज में नहीं बोल्या। मेरी बात सुन, यो है के पंचायती? अरे यो सै के गाम राम और मर गया था के तन्ने? इधर के आग लगानी है। घर का माणस है, कुणबा का सै, कोई दूसरा थोड़ी ना है। अरे रही बात, तेरे आग क्यों लाग गया थारे दोनों बीरबानी के? इनको तो लगेगी आग, सच्ची बात तो कह दी। मेरी बात सुन भाई, इस घर का आड़े तो लाग जाए, पीछे तो ओबर है। अरे न्यू उड़ै वो दरवाजा देखो पर न, उड़ै ती बिच्चू बिच डोली लिकड़ेगी। एक कवाड़ तेरे कानी आओगा, यो एक कवाड़ मेरे कानी आओगा, और न्यू ही दरवाजा का एक कवाड़ तेरा और एक कवाड़ मेरा। और आज भाई, आज ई सांझ आली रोटी अलग अलग पोऊंगी। कती कोनी लिकड़े दीवार, और कती कोनी लिकड़न दूं, मेरी बात सुन ले। जेठ जी, दीवार तो लिकड़ के रहेगी। सुन, तू इतनी क्यां दंगा लड़न लाग रही फिर? क्यों, के बात है? के करेगी? मेरी बात सुन भाभी, तेरे मुंह में जबान सै, इसका भी तो जबान सै, या भी तो बोल सके, तू ही तू बोल जाणा है। बोल ले देवर, खूब बोल ले तम। भाई, ठीक है। बोड़िया ने कह दे, भीतर न हो ले, किमे बात कोनी। भाई भाइयां की बात सै, मैं तेरे तै कहूंगा और तू मेरे तै कहेगा, ठीक सै? और मैं बताऊं, तू तो मन्ने बोलणे कोनी दे। या तो ठीक सै, मेरी बीरबानी मेरे साथ खड़ी सै, है, जो हक की बात कह दे सै, मन्ने समझा दे है, हैं, ना तो तम दोनों के बोलण द्यो मन्ने, मन्ने तो दाब के रखो हो। खड़ी जब तो भेजी कोनी, ये बोड़ी आ गई तो भीतर भेज दे बोड़िया ने। देख स्याणी, उस दिन कहूं था ना मैं, इन्हें समझा दे, लेकिन तन्ने इसकी ही मेर ली, एक बालक सै, मान जाएगा। अरे मन्ने नू बेरा था, या डोर हाथ तै छूट ली। जो आदमी गाम को हांडा में उलाहणे लेके आ जाए ना, तू समझ ले, वा बात काबू की कोन्या होंदी। जी, तू मेरी बात सुन। मेरे इतनी शिकायत आई गाम राम में, मन्ने तेरी सारी दाबी। अरे जब मैं तेरा दुश्मन है होंदा। सुनो के, ये है ढोंगबाजी, करवा लो जो करवानी। दिक्का मन्ने, सोनू, तू बोल, तू बोल। उड़ै खुश रहण दे। जीतू भाई, ठीक है। जो ये मांगे घर में तो दे दे। बढ़िया, भाभी, भाई बात सुने, राड़ तै बाड़ भली, आई बात समझ में? ये रोज रोज की लड़ाई तै आच्छी, एक बार कटुप्पा करे दे तू यो। भाई, म्हारे घर में कोनी लड़ाई, म्हारे घर की लड़ाई है, किसके घर में जूत कोनी बात? अरे मन्ने रोज के दिखा है झंझट है, आई बात समझ में? मुरे का जा हूँ जिब्बे मेरा पट्टा ले, तेरे तक का कड़ा छोरा बोले, नू नू लड़ाई हो दोनों भाइयां की। तो तू आण की टाल कर दे, इससे गाल में लिकड़ना। क्यों कोनी आण की टाल कर दे? गांव में 70 गाल सै। मैं खून कोनी के कुणबे का, नू बता। यार साबण रिया, मैं बता मानने जा यार। दब की मार पे को रह जा, हम तो न्यारे होवांगे। मोनू, सारी बात ना छोड़, एक बार तू डंग मार इसका, कितना है यो? मारू हूँ भाई। ओए मोनू, बात सुन ले भाई, देख ले ठीक सै चाचे ताऊआं का, लेकिन ये बात अच्छी कोनी। तेरा कौन सा मतलब सै भाई मेरे घर में आके डंग मारने का? रुक जाओ। मैं नू कहूँ, मैं का गोली काट दूं, मेरे साला जब फालतू बोले तो। मोनू, डंग मार तू। मार दे तू मामला ठीक सै, मार दे फिर, तेरे शांति हो जाओ तो। मेरी सिर्फ एक बात सुन ले, अगर मेरी माँ जिंदा होंदी, मेरा बाप जिंदा होंदा, हमने न्यारे करदा ना, हम राजी खुशी होंदे। मोनू। किमे करवा के रहोगे के? मान जाओ, कर दो न्यारे मामले। सुन। ये पल्ला भी फेंक दिया कि इतना बेशरम है, थोड़ी बहुत तो शर्म लाज कर ले। कर ली घणे दिन शर्म, इब ना करूं। मेरी बात सुन भाभी, तन्ने बीच में बोलने की जरूरत कोनी। मैं तो इसने तड़के जींस टॉप पर आऊंगा, तमने के तकलीफ भाई? मामला के तकलीफ होती, तू कुछ भी कर सकता, हाँ, तेरे भाई पे बंदूक तान के खड़ा हो गया तू। साइड खड़ी हो जा, मैं नू कहूँ। और तन्ने बेरा ना मेरा 250 प्लस बीपी चल गया, तो मैं गोली मैं ही मार दूंगा। आजा नूना, आजा। खड़ा हो जाओ नूना। मोनू, डंग मार भाई। या उरली तेरी और या उरली। डट भाई, मन्ने फुट 2 फुट ऊपर नीचे लागे सै। जब डंग गलती पागी ना, मेरी बात सुन, कद तक बेरा कोनी गोली काढूं ना काढूं, तेरे पहला लिकड़ेगी, बता दूं मैं। अरे भाई, सही मारी है मैं डंग। पर ना एक बार बीरबानी। समझा भाई, इस तै परे रहिए, तड़कै या परसों बुलाएगी मिस्त्री, आड़ै के दीवार दीवा खड़ी करे, और उरली पासे तू, और मेरी बात सुनो मोनू, ये रसोई का के राह घाल्या भाई, रसोई तो इनका बंड आएगी। रसोई का भाई राह के पीसे ले ले। आधे पीसे दे दे भाई रसोई के, मैं रसोई बनवाऊंगा ना मेरी। भाई, जिब तन्ने फैसला कर लिया ना, तो सब एक ही में तेरा सै। रसोई की। ठीक है। और जिब तन्ने हथियार ठा लिए, तो मेरी बात सुन, मैं तेरे हाथ खून के कोनी करवाऊं। यो देखियो रे फांसी का फंदा रे मेरी घेटी भींच दे, तेरे हाथां ते भींच दे, हम चले जावांगे। ठीक सै, बस। मोनू, समझा इनने, ये बेफालतू के टसवे बाण की अर मन्ने बहकावण की कोशिश नहीं करनी ये। मगर मैं सारे आंसू सैं। वो तो मन्ने दिखे सैं। अर रही बात, इब आप ही वो है भाई आड़े के राजा, जुकर मेरा जी करेगा न्यू रहूंगा, अर जुकर जी करेगा उड़ै आल तम रहियो। ये पर राजी है तू? बिल्कुल राजी हूँ मैं। मैं जाऊँ, दूध काढ़ना चाहिए। हाँ, हाँ, कोई ना। अर सुणे, दूध बांध दी म्हारा 2 किलो तड़के, 2 किलो सांझ ने। ठीक। हाँ। अर जो भैंस है ना भाई, उसके पीसे दे दियो मन्ने। ठीक सै भाई। स्याणी, सिर्फ तन्ने घर घर का काम करना और कोई काम नहीं करना, ठीक सै? ठीक सै। किसी के दबके तो कोनी रहना पड़ेगा। मेरी बात सुणे, ये आपका घर है, हाँ, और आप ही अपने घर ना सां, ठीक सै? आज बाहर चला के खाने। बावली हो रही के, घरां हलवा बणा, आज अपने हिस्सा का अपना बांडन आया है। बात तो सही कहो हो। फिर? छोड़ दो भी इसने। मेरी बात सुणे, इसके दम पै तो आप ही ने अपना हिस्सा लिया है, आज या नहीं होंदी ना, या मैं नहीं लेंदा, तो आप ही ने अपना हिस्सा नहीं मिलना था। लो, मैं धर आऊँ भीतर। हाँ, धर आ, धर आ। ठीक है। तड़के इसमें तेल पाणी गेरां, कदे जाम हो जाए ना। और आज एक गोली चला दी तो बढ़िया हो जा रे, अक्कल आ जा रे इनने भी। के चीज सूं मैं, के नहीं।